ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। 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 ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्।
ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्यः प्रचोदयात्।
ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचोडाय धीमहि तन्नो ह्यस्वः प्रचोदयात्।
ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचराय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्।
ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्। ॐ त्रिविक्रमाय विद्महे बलिचलाय धीमहि तन्नो ह्रस्वः प्रचोदयात्।